जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज जाए के दिन आगे है ना, ससुराल वापस मइके से। तो आज मैं घर जात हूँ अपन गांव वापस, और अभी भाई जाही छोड़े बर संगवारी हो। अभी तो फिलहाल मौसी के यहाँ जाहूँ, मौसी के यहाँ जाए के बाद फिर आगे के वीडियो में आप मन ला पता चलत जाही, ठीक है ना। अच्छा से रहिबे तोर संगवारी मन के साथ। ये देखो, शिवा के दोस्त आ गए हवे, छोटे छोटे लइका मन ह। आय, चाबो मत मोर शिवा ला। चिंकी पिंकी, ओए चिंकी पिंकी। ये बेचारा घर में मन ह कब्जा कर ले, देखो, यही ल उतार दे ओकर झूला से ना शिवा। आय। बाय लल्ला, बाय मिट्ठू। दादा के तो एती देखो संगवारी हो। मौसी मोला लेगे बर आए हे और हमन पहुंच चुके हन गांव, डमरू गांव। कैसे लागत मौसी? अब ये दे बैग ला धरा हे बेटी, तो मोर काय लागही? वजन वजन लागत हे। त? ये देखो डमरू गांव के नजारा। रमा ल देखा ना। ओ रमा शर्मावत हे, एती आगे आगे भागत हे। रमा। एती देखो मौसी के घर में नड्डा सूखे हे और ये हरे बाड़ी, पीछे साइड के पूरा आंगन हरे, बहुत सारा सब्जी भाजी का का बोए हे देखो मौसी हा। चलो दिखात हों आप मन ला अच्छे से। और एती बर हे लाल भाजी, प्याज भाजी, का का हे मोला खुद समझ नहीं आत हवे। चलो आगे चलथन। एती बर देख सकथो आप मन ह, आम के पेड़ हेबे। काय काय भाजी बोए हस मौसी? वहाँ देथे प्याज भाजी हे। बढ़िया फल हे आम। पाइप मन चलते नहीं है, पाइप क्या करते हैं? दूध के में नहीं होते तो। हाँ, गुलेल ला काबर धरे हस? बेंदरा भगाए बर? बेंदरा मारे। दे मन में ना पूरा तो पाए, तो पाए आंसर राहत दिखती नहीं है, वो तो है जिंदगी मन में ना। संगवारी हो, ये जो पीछे घर दिखत हे ना, ये पुराना घर हरे, पहले मौसी मन यही रहत रहिस हे। गांव के जो नजारा रहिथे वो कुछ अलग ही रहिथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे देखे में, है ना। तो चलो चलथन घर के अंदर। वो एक पार्सल आए हुए हे घर में, का चीज हरे मोला पता भी नहीं है, खोल के देखथों। मोर पति देव मंगाए हे मोर लिए, का पता का हरे, धर तो इसे देखा। पावर बैंक, इसे दिखता है एकदम पुराना था। देखो हमारे लिए पावर बैंक भारत किसे है? पावर बैंक मंगवाए, देखो कब तक फिकर वाला में। बंद कर दो। संगवारी हो, हमन घर पहुंच चुके हन। अउ देख सकथो, रूम पूरा जो है अस्त व्यस्त है। अभी कहीं जाए रहिबे तहाँ से वापस आबे, तइसे लगथे सब चेंज हो गए घर, ऐसे लगथे, है ना। हाँ, तो अच्छा लगत हे अपन घर वापस पहुंच के। दादी दादा और अम्मा पापा सब कोई है अभी, है ना। और अम्मा के अभी आंगनबाड़ी वाला काम चलत हे संगवारी हो, ड्यूटी है ना, ड्यूटी लगे रहिथे। आंगनबाड़ी वाला काम अभी जो जनगणना वाला काम है ना, वो चलत हवे, त अम्मा ला सुबह से जाए ला पड़थे, तेकर से वजह से मैं ह जल्दी आ गया। तो चलो फिर बने रहो व्लॉग में। अउ हमर घर अभी नया फ्रिज ले हवे, नया फ्रिज मंगाए संगवारी हो, तो ओला मैं अभी आप मन ला दिखाहूँ। चलो चल के दिखात हूँ बाहर। बने छिलाओ जल्दी जल्दी। तो ये देखो संगवारी हो, घर आते ही सरप्राइज मिल गया मोला, है ना। घर में फ्रिज, नया फ्रिज खरीदे हेबे, और फ्रिज खरीदे हे त अम्मा हा वीडियो भी बना के रखे हेबे, व्लॉग में डालही कहिके, त वहू ला मैं हा एमा ऐड करत हूँ। आगे देखू आप मन हा, खरीदिस ते दिन मैं नहीं रहे हों, मइके गे रहे हों संगवारी हो, मइके ले आए हों त सरप्राइज मिल गे। अउ जानत रहिस हे कि मैं वीडियो वगैरह बनात हों कहिके, अभी मैं रहिते हों त वीडियो बनातिस मोर बहू ह कहिके, मोर अम्मा ह सुरता करके व्लॉग बना के रखे हवे, देख सकत हा आप मन ह, है ना। मैं नहीं रहेंव, वीडियो ला बनाइस हे ता। और फ्रिज ह भी मैं नहीं रहेंव तब आइस हे संगवारी हो, मस्त हे फ्रिज ह, आप मन ला दिखाए हों मैं ह, वीडियो में देखे हो आप मन ह। तो चलो संगवारी हो, आप मन ह म्यूजिक के साथ वीडियो के मजा लो। मैं गाँव गे रहेंव त कैसे लागिस दादा तोला? मोला याद करे हस कि नहीं करे हस? मोला नींद नहीं। नींद नहीं पड़त रहिस हे या? अतना याद करत रहिस दादा ते मोला। बेटा। हाँ। फ्लाइंग किस। तहूँ कर तो दादा। मार दूँ कहात हे। दादा, काय खात हस? काय खात हस? चमकात का तोला? तोला चमकात हे? नाच, नाच, नाच ना। नाच ना, ले नाच। बरात गे रहेस त नाचे हस नहीं? बने बैठ जाओ। ये देखो संगवारी हो, हमर ब्यारा, हमर शादी के रिसेप्शन हे, इही मेर होए रहिस हे। ये देखो, यहाँ पे अभी काम चलत हे लकड़ी काटे के। काय करत हस दादी? ये तो काटत हन संगवारी मन। संगवारी लकड़ी काटत हस वो। हाँ। काय करत हो संगवारी हो? दादा मन लकड़ी काटत हे एकदम। ये ओती चाची भी हे। काट ना वो शर्मिली। ये देखो, अम्मा ला मिले हे मोबाइल। कोन दिस वो? विभाग ह दे हे वो, सरकार ह दे हे, विभाग ह। हाँ। दे हे मोबाइल। सैमसंग के मोबाइल। दिखा। ये सब हे वो, चार्जर हे, ग्लास हे, ये दे, ईयरफोन हे। हाँ। अउ हे बैक कवर तको दे हे। अउ पर्स तको दे हे। पर्स भी दे हे, ये दे। पूरा इंतजाम कर दे हे, मतलब। पूरा इंतजाम करके दे हे। सब झन ला मिले हे? हाँ, सब झन ला, 27 झन ला। हाँ, दिखा। देखो, मस्त हे मोबाइल ह सैमसंग के। भाई, तोरे मोबाइल में सेल्फी लेबो अब। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं ह अभी जस्ट खाना वाना बना के फ्री होए हव। रात हो गए हवे, है ना, और 8 बजे हमर घर जल्दी खाना खाथे ना, तेकर सेती 8 बजे तक खाना वाना पूरा रेडी हो जाथे। और अभी वही आके बैठे हव थोड़ा से, बहुत ज़्यादा गर्मी लगत हे त। तो आज के जो वीडियो रहिस हे इतना ही रहिस संगवारी हो। मैं ह मतलब जो घर से आए हव ना मइके से, ओकर बाद फिर वीडियो ला कंप्लीट करके ख़त्म नहीं करे रहव, बिजी हो गए रहव, तबीयत मोर ख़राब हो गए रहिस हे, फीवर आ गए रहिस मोला, ओकर वजह से वीडियो ला मैं कंप्लीट नहीं कर पाए रहव। और तेकर सेती 2 दिन के वीडियो ला जोड़ के मैं हा एक ठो व्लॉग बनाए हूँ संगवारी हो। तो आज के वीडियो हा और वो दिन के वीडियो दोनों एक साथ ही है। तो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके ज़रूर बताओ। अच्छा लगिस होही तो लाइक कर दो संगवारी हो, और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।